ये दे संगवारी हो, मस्त से सेकात हे, बेलना में बेलत हूँ। देख सकथो कतका सुंदर फूलत हे पूड़ी ह। ए दे संगवारी हो, मोर छोले चना ह तैयार हो गए हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त आज हरे हरेली तिहार, अउ हरेली तिहार के आप सबो झन ला गाड़ा गाड़ा बधाई हो। मोर नवा यूट्यूब चैनल पूजा साहू ब्लॉग में आप मन के स्वागत हे। ए दे संगवारी हो, आज हरेली तिहार हे, तेकर सेती मैं पूड़ी बनात हव। ए गेहूं के आटा में नमक डाले हव, थोड़ा से अजवाइन डाले। एला अच्छा से गुथे लगथे संगवारी हो, तभी तो रोटी ह सॉफ्ट बनथे। तेकर वजह से हल्का हल्का पानी ऐड कर करके मैं ह आटा ला गुथत हव। ए दे संगवारी हो, मोर आटा गुथा के तैयार हो गए हे। अब मैं एला थोड़ा देर के लिए ढक के रख देत हूँ, जेकर से आटा ह सॉफ्ट हो जाही। ए संगवारी हो, ए गुड़ हरे, अउ मैं अभी बनात हूँ गुलगुल भजिया। तेकर बर मैं एमे पानी ऐड करत, ओकर बर मैं पानी ऐड करत हूँ। अब एला मैं थोड़ा से गरम होए बर रख दूँ संगवारी हो। गुड़ ला 1 मिनट बर गरम पानी में डाल दे हूँ संगवारी हो। ए दे संगवारी हो, अब गुलगुल भजिया के मैं ह तैयारी करत हूँ। अब मैं एमे सौंफ ऐड करत हूँ। भजिया बर एला मैं ह मिक्स करत हूँ। ए दे अब मैं ह एमे सोडा ऐड करत हूँ संगवारी हो। ए दे गुलगुल भजिया के पेस्ट भी तैयार हो गए संगवारी हो। अब एला अच्छा से मिक्स कर लूँ सोडा डाले के बाद। आप मन देखो संगवारी हो, ए मोर गुलगुल भजिया के पेस्ट ह तैयार हो गए हे। ए उड़द दाल ए संगवारी हो, बड़ा बनाए बर। आज हरेली हे त मैं बड़ा तको बनात हूँ। अब एला मैं जार में डालत हूँ संगवारी हो, पीसना हे। ए दे संगवारी हो, मोर दाल ह पिसा गे हे। अउ मैं यहाँ ले हूँ तीन ठो प्याज ले हूँ संगवारी हो, हरा मिर्ची ले हूँ, हरा धनिया ले हूँ, मीठा पत्ती ले हूँ संगवारी हो, अउ स्वाद अनुसार मैं ह एमे नमक डालहूँ। ये बड़ा के लिए मैं ह प्याज काटत हूँ संगवारी हो। बड़ा में बारीक बारीक प्याज डाले ला पड़थे ना। हरा मिर्ची ला भी बारीक बारीक काटत हूँ संगवारी हो। धनिया ला भी मैं बारीक काटत हूँ। तेल डालत हूँ मैं यहाँ कढ़ाई। अच्छा। यहाँ पे मैं यहाँ तेल चढ़ा दे हूँ कढ़ाई में बड़ा ला बनाए बर। अउ ये बड़ा के पेस्ट भी तैयार हे, ओला एमे मैं यहाँ हरा मिर्ची ऐड करत हूँ, धनिया, मीठा पत्ती अउ प्याज। एमे स्वाद अनुसार नमक ऐड करत हूँ। अब एला अच्छा से मैं ह मिक्स करत हूँ। यहाँ पेस्ट ह तैयार हो गए, देख लो आप मन ह। ये दे मैं बड़ा ला डालत हूँ संगवारी हो। बड़ा ह मस्त लाल लाल सेका गे हे। अब एला मैं ह निकालत हूँ। ये दे बड़ा ह बन गे संगवारी हो, देखो मस्त लाल लाल सेका हे। बड़ा ह तो बन गे। अब मैं पूड़ी ला बनात हूँ। ये दे अब बेलहूँ पूड़ी ला। मोर यहाँ चक्का नहीं हे, तेकर सेती मैं ह बेलना में बेलत हूँ। पूड़ी भी बेला गे हे, अब मैं एला तेल में डालत हूँ। देख सकथो कतका सुंदर फूलत हे पूड़ी ह। ये दे हमर पूड़ी भी सेका गे हे, अब मैं निकालत हूँ एमन ला। अब मीठा वाले गुलगुल भजिया डालत हूँ तेल में। मस्त सेकात हे भजिया ह। ये दे संगवारी हो, मोर पूड़ी भजिया अउ बड़ा ह तैयार हो गे। संगवारी हो, आज मैं ह काबुली चना अउ आलू के सब्जी बनात हूँ, तो मैं ह यहाँ आलू ला उबाल डरे हूँ संगवारी हो, अउ अभी चना ला उबाले बर रखत हूँ मैं। चना उबल गे हे, आलू भी उबल गे संगवारी हो। अब ये देखो मसाला तैयार करे हूँ कुछ मैं ह, एमे हे तेज पत्ती हे, खड़ा मिर्ची हे, काली मिर्च हे, लौंग हे संगवारी हो, दालचीनी हे, बड़े इलायचा हे, इलायची हे अउ प्याज हे। अब एती मैं ह पेस्ट तैयार करे हूँ अदरक, लहसुन, जीरा, प्याज के अउ टमाटर के भी मैं ह पेस्ट तैयार कर ले हूँ संगवारी हो। अब मैं ह आलू ला तलहूँ। एवरेस्ट के लाल मिर्ची हे संगवारी हो, का हे ना, छोले में थोड़ा से लाल मिर्ची पाउडर डालबे ना कलर वाले, तो ओकर कलर अच्छा निकलथे, तो ज़्यादा अच्छा लगथे। ओकर वजह से मैं ह लाल कलर मिर्ची डालथों। अब ये हरे थोड़ा से मैं ह जीरा पाउडर मिक्स करत हों एमे। जीरा पाउडर मोला बहुत पसंद हे, ओकर वजह से मैं हा जीरा पाउडर मिक्स करत हूँ। अउ ये हे एवरेस्ट के सब्जी मसाला हेवे, ये दे संगवारी हो, एला भी मैं हा एमे ऐड करत हूँ। अब ये हे थोड़ा से चाट मसाला, ओला भी मैं थोड़ा से एमे ऐड करत हूँ। एमे मैं हा 2 चम्मच धनिया पाउडर ऐड करत हूँ। अउ एमे मैं हा हल्दी भी ऐड करत हूँ। नहीं बोला तो इसका, ठीक है ना तुम? ये दे, मैं मसाला मन ला डालत हूँ, जीरा मन ला, जीरा, सरसों, कुछ मसाला, मिर्ची ला भी डाल देत हूँ, हरा मिर्ची ला भी डालत हूँ संगवारी हो। ये तेज पत्ती है ये। ये लहसुन अदरक के पेस्ट हे संगवारी हो, प्याज के, एला मैं डाल दूँ, ये अच्छा से भूनूँ। ये दे, मैं हा टमाटर ऐड करे हूँ, मैं टमाटर ला डाल दे हूँ, एला मिक्स करूँ, ये भी अच्छा से भुंजाही संगवारी हो। ये दे संगवारी हो, अब मैं प्लेट में जो जो सामान निकाले रहे हूँ, हल्दी, मिर्ची, धनिया, जो भी मसाला, ओला मैं हा एमे डालत हूँ। तो अब चना अउ आलू ला जो तल के रखे रहे हूँ, ओला मैं हा एमे ऐड करत हूँ। अब एला अच्छा तरीका से मैं हा मिक्स करत हूँ संगवारी हो, अच्छा से एला भूंज लूँ अब मैं हा। ये भी अच्छा से भुंजात हे संगवारी हो, आलू चना हा, सब मसाला ला ऐड कर डले हूँ मैं हा। अब बस पानी डाले के बाँचे हे। तो अब मैं हा एमे पानी डालत हूँ, मोर छोले चना तैयार हे। ये दे, अब पानी डाले के बाद मैं एमे मस्त हरा धनिया डालत हूँ संगवारी हो। हमर पूड़ी, बड़ा अउ भजिया तो तैयार हो गे संगवारी हो। ओकर साथ साथ अब हमर छोले आलू भी ह तैयार हो चुके हे। तो हमन ह अब जात हन पूजा करे बर। ये दे संगवारी हो, हमन अब जात हन पूजा करे बर। आ जा बेटा, आ जाओ। जात हन हमन। हरेली तिहार के पूजा कंप्लीट हो गे संगवारी हो। अब लगत हे जोर से भूख, त अब चलो पेट पूजा किए जाए। ये थाली में संगवारी हो देख सकथो, बड़ा हे, पूड़ी हे, ये गुलगुल भजिया हे संगवारी हो, अउ छोले के सब्जी हे। ये दे संगवारी हो, मोर छोले चना ह तैयार हे, जो मैं अपन बेटा ला खिलात हूँ। खा ले बेटा, टेस्टी टेस्टी, यमी बेटा। हाँ। अगर आप मन ला ये वीडियो पसंद आही तो मोर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब अउ शेयर जरूर करू संगवारी हो।